अबे, ये पिए के नो हे। वो साहेब, शुद्ध होके, शुद्ध होके। आ जा, आ जा गुड़िया, आ जा। अब हो गे सर। हाँ, हो गे। अब जा सकत हन ना? अब तुमन एनी टाइम जा सकत। हाँ, सुन ना। हाँ, सर। दू चार बाल्टी पानी अउ मार दो। हाँ, सर, हाँ, सर। वो का हे ना? चल दाई, देखबे तो आजकल के हवा गर्रा म पूरा घर मन के हालत बिगड़ गे। जेती देखबे ओती घुरवा, ओती देखबे तो ओती घुरवा। कनिहा कनिहा पिरा जाथे बहारत बहारत। का करबे? हाय। ले आ, बैठो। हाँ, एदे आत हूँ। ले आ तू आ। हाय। अब ये दे, बना तो डारे हन। हाँ। सब चीज पूरा ओके हो गे, टाइल्स फाइल्स सब पूरा लग गे हवे। मैं सोचत हूँ, आदमी जाने कुछ भी अगर नया चालू करथे, कुछ भी चीज ला, उद्घाटन करवाथे। कोनो नेता होइस, अभिनेता होइस, मतलब बड़े बड़े हस्ती मन तीर। हाँ, करवाथे। अब हमू अतका कन खर्चा कर दे हन, लाख 2 लाख खर्चा करे हन, है ना? तो हमू कथन एक आध झिन अच्छा सही नेता होइस हमरे आसपास म ना, हाँ। ओकर तीर हम उद्घाटन करवाब। ये तो बढ़िया बात है जी। है ना? तब? अउ जौन खर्चा लगही तेन देब, अब अतका कन खर्चा होई गे हवय। तो थोड़ा कन अउ सही। है ना? तो ऐसे कर, मैं जात हूँ, एक झिन हवय, एक झिन हमरे आसपास के नेता हे। हाँ। तो ओला कहिहूँ उद्घाटन करे बर। का कहत हे, आही कि नहीं आही, काहे विधायक बर लड़ही चुनाव ह। अच्छा, वइसे लड़ही का? अब हो सकत हे अगर टिकट दे दिही पार्टी तो लड़ही। अच्छा। अब ओखरे ऊपर हे। तो ऐसे करबे, तैं आसपास में पड़ोसी उड़ोसी हे ना, ते मन के जाके तैं बोल देबे। या फिर बैठे उठे आथे तो चेता देबे जी। हाँ ना। समझा तो वाला कर प्रसाद वरसाद खाए। आहा, ऐसे कि ना, चेता नहीं देबे। आही ना, नहीं आही तो ओकर घर में चल दिहूँ। अउ बोलिहूँ कि बहनी सांझ कुन आबे, इहाँ हमर घर में प्रसाद खाए बर। हाँ, ठीक है, अगर नहीं आए तो। है ना? बाकी तोर इहाँ तो तोर सहेली मन हेवय, मोना हो गे, खुशी हो गे, हाँ। ये मन आते रहिथे संझा, ओमन तो आते रहिथे, है ना? कहाँ छोड़ी हूँ। तो ले ठीक, उसने करते हैं, संझा जइसे आही ना तो कहि देबे। हाँ। अउ मैं भी जात हूँ सीधा ओका बोले। हाँ, ले जाओ। आपको राजी होही तो रे भाई। हाँ। है ना? अब हो जाए राजी, काहे के चुनाव समय आथे तो कोई भी आदमी। अच्छा, भव्य उद्घाटन करब। एकदम मस्त करबो। अब भाई, हम बाप पुरखा हम पहली बार बनाए हन। हाँ, तो। है ना? तो ओखर प्रोग्राम भी तो मस्त भव्य होना चाहिए। कई पीढ़ी बीत गे रहिसे, लेकिन नहीं बने रहिसे। नहीं बनाए नहीं सकत। काहे? कभू कभू ना एती ओती के चक्कर में रहन के कोनो व्यवस्था जम जाइसे, ठीक है, हाँ। नहीं हो पाइस। ठीक है, ले तो मैं जात हूँ, है ना? हाँ। हाँ। भौजी, ए भौजी, का करत हो? अरे मोना, हाँ। बैठ, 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 बैठ। हाँ। ला बैठ, आ तो, आ तो, आ तो। तोहरे घर जाने वाला रहेंव। अच्छा, तो काबर नहीं आए हो? ये दे तैं हर आगे, निकलत रहेंव जाए बर। त सुन ना। हाँ, बता ना। मोला कनिक दूध देना। अरे ले चाबी, पहले छोड़ तैं मोर बात ला सुन। हाँ, ले बता। तैं हर एला सब ला छोड़, तैं हर 2 दिन बाद आबे हमर घर में प्रसाद खाए। का होही वो? हमर घर में उद्घाटन होही। का के? अब होही कुछु के भी, आबे कि नहीं एला बता। ले ना, आ जाहूँ खाए ला। हाँ, आबे तैं ह। ठीक। हाँ। ले दूध मांगत रहे ना, मैं लात हूँ। हाँ। कितना गर्मी दादा रे। जल्दी लाओ, मैं घर जाहूँ। ए ले। खच्चित आबे। हाँ। हाँ। प्रिया बहिनी। आ बहिनी, आ, बैठ, बैठ। आवाज का? बैठ तो, बैठ। काय करत हस? का करबे, जान दे, गर्मी के सीजन म कहाँ जाबे? हाँ, है ना? ओखर ले तो महूँ आए हाँ, घर में सो रहन, हमर यहाँ के लाइन हर गोल हो गइसे। तो मैं का करव गर्मी में, कहाँ जा प्रिया बहिनी घर बैठ के आ जाओ, क्योंकि मैं बने करे से एक दिन बौरात रहेंव घर में। हाँ। अउ सुन तो। हाँ, काय? 2 दिन बाद में आबे हमर घर प्रसाद खाए बर। काय करबे रे? हमर घर में ना हाँ? उद्घाटन होही। आई काय चीज के? अरे, कुछु चीज के भी रहे। आई कोनो आए का बहिनी? हाँ, आही। हमर एक छोटू के पापा है ना, बिलासपुर के। हाँ। बढ़िया हीरोइन लाहूँ कहे नाचे बर। ते हाँ, ते खर्चा काबर करत हस? मैं हाँ गए रहे ना बिलासपुर, हाँ। तो उहाँ ला गए रहे ना एक झन के इसने उद्घाटन में, वहाँ बड़े बड़े हीरोइन ला बुला रहे नाचे बा, कूदे बा, और भारी ला पैसा खर्चा करे रहे। गे हमर छोटू के पापा भी हा गे हे। हाँ। अब वो पता नहीं हीरोइन लाथे कि हीरो लाथे। ए, तो अतेक खर्चा काहे कारण करे बहिनी? कोनो अउ बने सही आदमी आहे का घर में? हाँ, आही तो। कोई, अब नहीं जानो कौन आथे। हाँ। बोलत रहिस हे हमर घर के आही बोल के, तो तुमला भी बोल देथों कि मन 2 दिन के बाद में अइहा तुमन। ले हवा बाय। हाँ, प्रसाद खाए बर। अउ सब घर के बढ़िया? हाँ, सब बढ़िया। खा पी रहे दीदी? ये दे, अभीच खा के निकले हों। ए, का खाए? अब भाजी त रांधे रहे। हाँ, कांदा भाजी, कांदा भाजी। ए, साग होई देना वो। तहूँ हन कइसे कहिथस, खाए पिए के बाद माथा से साग मांगत रहिथे। ले ना, का हो गे होही त दबका मुटका दे दे। काली जुवार बनाहूँ त ले जाबे। ले, अभी नहीं। जात हँव, बूता करे के बेरा होगे, सांझ हाँ, ले, ठीक हे। हाँ, ले आन दिन आहूँ। हाँ। हेलो, हेलो, अरे हाँ, हाँ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार सर। हाँ, तो ये समय मोर टिकट हे वो कंफर्म, मतलब पक्का हे, मान के चलो ना। हाँ, वही, नहीं, नहीं, वो का हे सर, के बीच में थोड़ा जानकारी दे देव ना, तो ये तरफ महूँ एक दूसरा गाँव वाँव, दू चार ठन गाँव से संपर्क बना के रखहूँ, अउ अचानक आप मन बोलहू ना, तो मैं अटेंड नहीं कर पाहूँ। अच्छा, हाँ, हाँ, पक्का हे ना? ओके सर, ओके सर, चलो ठीक हे सर, हाँ, ओके, ओके सर, हाँ। जयराम भैया। अरे, बैठो, बैठो, बैठो। हाँ, खुश रहो, बैठो, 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 आओ, आओ, आओ। ये आप मन के आना कैसे होइस हे? भैया, वो ना घर बनवाए हँव। अच्छा, अच्छा। हाँ, उद्घाटन में आप मन के हाथ में ना। अच्छा। उद्घाटन होतिस जैसे। ऐसे का? बहुत बढ़िया करे, बहुत बढ़िया करे। ऐसे तो ये जतना छत्तीसगढ़ में ना, हाँ। आसपास के कोल्ड ड्रिंक हे, कोको कोला हे, पेप्सी हे, लिम्का हे, बड़े बड़े जो कंपनी हे, एलटीडी हे, लिमिटेड हे, अब मॉल वाल हे, टाकीज वाकीज हे ना, हाँ, हाँ। त उद्घाटन करे बर मिहिच जाथों भाई, जाए बर। हाँ, ऐसे कोई नहीं छूटे आसपास के पूरा एरिया में ना उद्घाटन करे बर, लेकिन आप मन तारीख डेट ला कोई बता देते हो ना, फिर वो हिसाब में फिर मोला समय निकालना पड़ही। आज 17 तारीख आय। आज 17 तारीख हे, हाँ। 20 तारीख के हमर इहाँ के बाई ह सोचे हे। 17, 18, 19, 20। 20। परन दिन। परसों। हाँ, परसों, नरसों। नरसों। 20 तारीख के। अब ओखर बर ना का का लगही तेका बता देवा, उद्घाटन में का का लगथे तेका। मंगलवार पड़त हे, रहा तो मोला मंगलवार के तो कहीं हो मोर जानत नहीं हे, कोई बिजी तो नहीं हो। अब देख लो सर, अभी रुक, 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 1 सेकंड रुक। काली जुवार जाहूँ एनटीपीसी के जो चूल्हा डबल चौथा नंबर के बनत, वहाँ जाहूँ। वहाँ 4 बज के 116:56 मिनट में वहाँ अटेंड करहूँ। ओकर बाद में बिल्हा जाहूँ। हाँ। वहाँ राइस मिल के उद्घाटन वहाँ हे। हाँ। ठीक हे, दूसरा अब एक टाकीज हे। हाँ। वहाँ हे, मैं जांजगीर चांपा में। अब गुरु पोल्ट्री फार्म के तहीं उद्घाटन कर रहे हैं सर। हाँ, अच्छा, अच्छा, जानकारी आप ला हे का? गुरु वाला, हाँ, हाँ। हाँ। अगर भारी चलत हे, पोटी तक के नहीं बाँचत हे, भारी बेचात हे। हाँ, हाँ, हाँ। तो ठीक हे भाई। 20 तारीख के। 20 तारीख के समय निकाल लूँ। 20 तारीख के। अब शाम के 4-5 बजे। 4-5 बजे ना? हाँ। तो आप मन ह पूरा उतना तैयारी वैयारी करके रख ले रहो। अउ घर दुआर पारा मोहल्ला के दू चार झन ला बुला उला भी रहू कि उद्घाटन करे बर कोई अभी जो विधायक ला टिकट मिलत हे, वो आने वाला हे करके, अउ उद्घाटन वगैरह कर कुरा दूहूँ। ओकर बाद तो आप मन जानतेच हो ना। हाँ, ठीक हे, हाँ। काला जानत हो वो? नहीं, ठीक, सब व्यवस्था कर दो साहब। है ना? है ना सर? हाँ। लेकिन पहुँचना जरूर सर, तुम्हरे हाथ में उद्घाटन करने हे। अउ सुन ना, हाँ। थोड़ा बोकरा भी देख ले। सब व्यवस्था, सब व्यवस्था। चलो ठीक हे, आप मन पूरा तैयार ले, चलो, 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 चलो। ठीक हे, मैं पहुँचत हँव ना। हाँ, दादा रे, चल, सब व्यवस्था हो गे। शाम के हे तो सुन ना, ए प्रिया। ओए। सब व्यवस्था हो गे। ओ पारा मन के कहे तेका बला ले। हाँ। काहे बड़े नेता हे दादा, इंखर पास समय नहीं रहे, इनका तो इंखर पास समय नहीं रहे। मोना भी बोले खाए के समय नहीं रहे इनका। हाँ, तो वही अभी। इनका बला के पहले रख ले। हाँ। हम भले से एती अगोरत रही, वो आए तहाँ साय ले अपन उद्घाटन करे, अब फिर अंते फेर जाओ, हाँ। प्रोग्राम पूरा हे, ठीक हे भाई? हाँ। अभी फिर विधायक भी लड़ने वाला हे भाई, ओती काम करत रहबो, ठीक हे? हाँ। हाँ। भौजी भैया। हाँ, बैठ, बैठ। ए, बहिनी। बैठा, बैठा। देवा प्रसाद का। तो एदे अभी, हाँ, मुख्य अतिथि ओखरे बात तो होगी। लेवा बैठा तब तक। चल, बैठा नहीं, बैठा, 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 ठीक हे। चला, बैठा। अब गरीब घर के बैठा, आत होही, वो पानी वानी, चाय पानी के व्यवस्था करते हैं। हाँ। ठीक है, तब तक मैं देखत हूँ, कहूँ दुआरी तीर होय, गाड़ी वाड़ी कार और माथे में। ढोल ढोल भैया जिंदाबाद, ढोल ढोल भैया जिंदाबाद। ए गाड़ी ला, काबर कि 2.5 लाख के गाड़ी है। हाँ। यही कर इसको छोड़ रहा हूँ। हाँ। इसको कोई लोग लइका उद्बिरिस तो नहीं करेगा ना? नहीं करे साहब, नहीं करे, नहीं करे। सब तैयारी हो गए, पूरा तैयारी हो गए। हाँ। और ड्राइवर वाइवर कैसे? वो ड्राइवर नाश्ता पानी के व्यवस्था ला अच्छा, ठीक, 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 ठीक। थोड़ा देख लेते हैं, हाँ, अपन हिसाब में। ले चलो। ढोल ढोल भैया जिंदाबाद, ढोल ढोल भैया जिंदाबाद, ढोल भैया जिंदाबाद, ढोल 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 ढोल भैया जिंदाबाद। बैठा सर, बैठा। हाँ। बैठा, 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 बैठा। सब व्यवस्था हो गई है। सब व्यवस्था पूरा हो गया है ना? बस अब उद्घाटन करना है। बस उद्घाटन आपे मन के देरी रहिस सर। आओ, आओ, सब तैयारी हो गए पूरा ना? पूरा हो गए। पारा मोहल्ला में अउ दू चार झन ला बोल दो, काय ना भीड़ भाड़ रहिथे ना, ओमे उद्घाटन करबे ना, काबर नेतागिरी वाले आदमी हो, मोर समय नहीं रहिस हे, तो घर के आपके हस्बैंड जी, डौका जी है, बहुत रिक्वेस्ट करिस हे, पूरा सब चीज के व्यवस्था पानी हो गए करके। आपे मन तो हमर मालिक। ये ह विधायक हो कहिथे, है ना? तो कैसे चड्डा पहन के आए जी? अब आजकल के चड्डा, अरे भैया, साउथ कती धोती पहिनथे तो चड्डा पहिने हे। ये आपके औरत कुछ बोलथे का? नहीं, नहीं, वो कहाथे का? हाँ। ए, चश्मा कम से कम 1-1.5 लाख के होही ऐसे। हाँ। ज्यादा पड़ गए, 5000 कम बतात। हाँ, तो अब चली? चलिए, अब उद्घाटन में चल लेथन। हाँ, चल। हाँ। कौन साइड है जो उद्घाटन करना है ते है? हाँ, वही साइड है, कोला कती। वह कोला तरफ है का? हाँ, कोला कती। ले चलो, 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 साहब, चलो, साहब। साथ में चलो, साथ में। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। मुर्दाबाद। क्या हो रहा है भाई? चमड़ा के जबान में फिसल गए, भोरहा हो गए। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। शांत, शांत। ये कोलाबारी, ये कौन साइड है? यही आगे ना दे। कोलाबारी? हाँ, ये तो कोला। ये हमर घर के इछर तो कोलाबारी है। ये हर कोला है, तो हर बारी है। हाँ। अउ उद्घाटन का चीज के? कोलाबारी तो आगे हैं। हाँ। अब ये के खंड के मकान भवन जो बनाए हो ना, हाँ। वो तो अभी तक के दिखाई नहीं देत हे। एक एक कमरा के बनाए हैं सर। अरे, अरे, तो कौन साइड है भाई कि एक कमरा कौन साइड है? Room, room, room. बता दे तो। ओ दे। ओ दे। वो का चीज है? Septic tank. अरे, अरे, अतना बड़े नेता हो, विधायक हो, ये साल में फिर लड़त हो। अरे यार, मैं सेप्टिक के मैं उद्घाटन करे बर मोल बुलाहो जी। अरे नहीं, नहीं, ये नहीं हो सके। मैं, अरे, मोला सेप्टिक टैंक के उद्घाटन करे बर बुलाहो। भारी खर्चा हो गए सर, पूरा, पूरा देखा ना, आसपास पूरा पारा मोहल्ला में सब आए हुए। कर दो सर, कर दो सर। बेइज्जती हो जाए सर। लाख भर खर्चा करे हे सरकार। ज्यादा हो गया खर्चा। अब का करो भाई, अब आ गए हो, अब चलो, चलो, बढ़ो, चल, नारा लगाओ, नारा लगाओ। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। हाँ, तो देखो भाई, मतलब, एकरे उद्घाटन करना है। हाँ, हाँ, सर, हाँ। सेप्टिक के। सेप्टिक के, सर, हाँ। तो का है ना, हाँ। जहाँ भी मैं पहली घाव जैसे टाकीज में जात हूँ, हाँ। तब पहली बार मैं वीआईपी सीट में बैठता हूँ, तब उद्घाटन। हाँ, सर, हाँ, सर। कोई भी अंबानी कंपनी जैसे खुलथे ना, तो पहले मैं बटन ला चपकत हूँ, हाँ, सर। ओकर बाद में उद्घाटन होथे। अब ये सेप्टिक के उद्घाटन करे बर आए हूँ, तो सबसे पहले मैं वहाँ बैठूँ, हाँ, सर। आप मन हा इंतजार करहू। हाँ, सर, हाँ। देव ना, ए देव खर इंतजाम हाँ, नारा वारा लगात रहो। हाँ, सर, हाँ। मैं थोड़ा निपट के आत हूँ। हाँ। ढोल ढोल भैया। ए, सुनो तो जी। हाँ, सर। यहाँ पहले से उद्घाटन हो गया क्या? नहीं, नहीं सर, नहीं, कोनो नहीं, यहाँ नहीं तो लइका चिरक दे होही लइका ह। अरे लइका के थोरकन हो गया। लइका है ना? लइका है, सर। अब बदबू बहुत कड़ा है ना? नहीं, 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 लइका के, सर। चल ठीक है, नारा लगात रहो। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। जिंदाबाद। ढोल ढोल भैया। अबे, ये पिए के नो हे, वो काय, शुद्ध, शुद्ध होके, शुद्ध होके। आ जाओ, आ जाओ गुड़िया, आ जाओ। अब हो गे सर? हाँ, हो गे। अब जा सकत हन? अब तुमन एनी टाइम जा सकत। हाँ, सुन ना, दू चार बाल्टी पानी अउ मार दूहू। हाँ, हाँ, हाँ। वो का हे ना, अगल बगल थोड़ा छिटक जादा गे हे। हाँ। वो रात में भूंजी खा दे रहे हों। हाँ, सर, हाँ। वो साले हुर्रा झारत रहिस नहीं, तो जो गड्ढा रहिस नहीं, हाँ, सर, हाँ। तो दीवाल में फेंका गे भैया, आप मन समझ लग गे होही। स्क्रैच लग गे। ले, बाल्टी पकड़ो, हाँ। ले, चलो, चलो। ढोल, ढोल भैया। जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करो, सब्सक्राइब करो और शेयर करो। जय हिंद, जय छत्तीसगढ़।